जश्न आज़ादी 14 अगस्त जे हिन पुरमसरत मौके ते पंहिंजे मौज़िज़ीन सरदार मीर महबूब अली खान बिजाराणी, मीर शबीर अली खान बिजाराणी, मीर ज़रियाब अली खान बिजाराणी, मीर शराज अली खान बिजाराणी, मीर हैदर अली खान बिजाराणी, मीर शहनवाज़ अली खान बिजाराणी ऐं पाक फ़ौज जे जवाननि समेत पाकिस्तान जी अवाम खे आज़ादी वारे ॾिहाड़े जे मौके ते मुबारकबाद पेश कयूं था। दुआ गो आहियूं त वतन अज़ीज़ सदाईं अमन, तरक्की ऐं ख़ुशहाली जे रस्ते ते गामज़न रहे। पारां मुखी नानक राम गेही, गद्दामी एसोसिएशन ऐं हिंद पंचायत करमपुर।